मंजू, ए मंजू, पानी दे बेटी। ए ले धर, दिन भर बस चिल्लात रहे कर ते हा। अतेक नाराज होके काबर देथस मंजू? मोला रेंगत बनतिस त मैं खुद निकाल के पी लेतेंव बेटी, तोला कतेंव घलोक नहीं। फेर ते तो जानत हस न मोर गोड़ पीरा ला। हाँ भइगे, अब सुना मत मोला, दे डरे हों न पानी, चुपचाप पी ले। बने से तो गोठियाय ल सीख जा बेटी, जा देखबे दीदी घर के बहू मन ला, माँ सिवा बात नइ करे अपन सास से। मोर कन ते दूसर घर के गोठ ला मत गोठियाय कर। अब ते फेर कहाँ जात हस बेटी? मैं कहूँचो जाँव, तोला का करना हे? नइ सुधर सकस बेटी ते कभू। का करत हस बड़ी माँ? कुछु नइ करत हों मंजू, आ बइठ। अउ सब बने बने मंजू? का हालचाल? परमिला ह अब्बड़ हाथ गोड़ पिरात रिहिस कहिके कहात रिहिस हे। हव बड़ी माँ, बने हे, एके जगह बइठ के खाना पीना मिलत हे तो बने तो रहिच हे ना। दीदी अउ मधु कहाँ हे बड़ी माँ, दिखत नइ हे? अंदर डाहन होही कुरिया में। हव बड़ी माँ, ले मिल के आत हों ना मैं हा। हव मंजू। मधु, का करत हस? अई, आ ना दीदी, बइठ ना। ले बइठ दीदी, मैं पानी लेके आत हों। नहीं मधु, मोला कुछुच नइ लागे, मैं बस तोर से मिले बर आए रहे हों। हव दीदी, अउ सब बने बने दीदी? काकी के तबीयत कइसे हे? का बताओं मधु, एके जगह बइठे रथे, अब्बड़ काम तियारथे, तभो ल गुन नइ गाय डोकरी हा। ले ना दीदी, वहू तो माँ हरे, ओखर बात के का बुरा मानना। नहीं मधु, पूरा घर ला अकेल्ला संभालो, खुद तो कुछु नइ करे डोकरी हा, बस सुनाय ल जानथे। अच्छा, ये सब ला छोड़, ते बता दीदी कहाँ हे? ओह अपन कुरिया म होही। मधु सुन ना, मोला दीदी ह कहात रिहिस कि तोला एको कनी घर ला संभाले ल नइ आय कहिके, जब ले आय हस तब ले एतिन ओतिन बस मटकत रथस कहिके, अउ कहात रिहिस मधु कि तोला जादा पूजा पाठ तको नइ आय कहिके। त मैं केहेंव मधु, अभी नवा नवा हे, धीरे धीरे सीख जही दीदी कहिके। त कथे कि अतना तो सब ला पहिली से आना चाहिए ना कहिके। दीदी ह मोला अइसे कहात रिहिस हे। हाँ मधु, अतना भी का बुराई करना, इंसान धीरे धीरे तो सीखथे ना। अब अपनो आए रिहिस होही त कुछ न कुछ तो गलती करे रिहिस होही ना। मोला दीदी से ये उम्मीद नइ रिहिस हे। रुक दीदी, मैं आत हों। हाँ मधु। मैं जो काम बर आए रहे हों, वो तो पूरा हो गिस। अब जाके देखथों इकर झगड़ा ला। दीदी सुन तो। हाँ मधु। ते सब कन मोर बुराई काबर करत हस दीदी कि मोला घर ला संभाले ल नइ आय, जब से आए हों तब से एतिन ओतिन बस मटकत रथों कहिके। जो बोलना हे मोर मुंह पे बोल ना दीदी। कोन बोलिस पक्का? त का हो गिस बोल देंव त? नइ आय त नइ आय भई, खुद तो कुछु सीख के नइ आय हस अउ मोर से जबान लड़ात हस। जतना समय ते जबान चलाय में ध्यान देत हस, ओतना समय कुछु काम ला सीखे में ध्यान देतेस ना, त आज सब चीज ला सीख जाय रतेस। दीदी, मैं तोर इज्जत करथों, एकर सेती चुप हों, वरना मोला भी बोले ल आथे। मन दोनों झन करत का हे? अरे वाह, मैं जो चाहत हों उही होत हे। अब जाके वो डोकरी ल बतात हों, बहुत गुणगान गात रथे ना दीदी अउ मधु के। ज्यादा बहस मत कर मधु मोर से। चल दिस दीदी, अब शांत हो जा। ना चाहते हुए भी तोर संग लड़ाई के नाटक करे ल पड़िस दीदी। फेर तहू तो मोर इशारा ल एके घांव म समझ गिस। त कइसे नइ समझहूं मधु? ओ दिन ना मंदिर जात रहेंव ना, त मंजू मिले रिहिस हे अउ तोला पूछत रिहिस कि मधु नइ जात हे का मंदिर कहिके। तहन मैं बोलेंव जही कहिके। ओकर बाद अपने ह बात ल शुरू करिस हे कि मधु ल ज्यादा पूजा पाठ करे ल नइ आय का दीदी कहिके। त मैं केहेंव धीरे धीरे सीखही सबला कहिके। त अपने ह बोलिस हे कि अतना तो सबला आना चाहिए ना दीदी पहिली से कहिके। ओह अपन बात ला तोला बोले हे किहिस हे अउ तोर बात ला अपन बोले हों किहिस हे। फेर मैं तो जान डरे रहेंव दीदी। अब मैं सोचेंव कि ओह हमन ला लड़त हुए देखना चाहत हे, त ओकर सामने में छोटे से लड़े के नाटक कर देंव दीदी, ताकि ओकरो दिल ला तसल्ली मिले। बाकी मैं तो जानत हों दीदी, ते कइसे हस। हाँ मधु, ते तो मोर बहिनी हरस रे, तोला तो डांटहूं भी अउ समझाहूं भी, फेर कोनो दूसर इंसान कन तोर बुराई नइ करों मधु। जो बोलना रही मैं तोला बोलहूं। मंजू, ते कहाँ गे रहिस? लड़ाई देखे ल गे रहेंव। खुद करवाए होबे बेटी तेहा, तोर तो कामे हे दूसर के घर में आगी लगाना। मैं कोई आगी लगा के नइ आए हों, ते जो अतेक तारीफ करत रथस ना दीदी अउ मधु के, ओकरे असलियत ला देख के आए हों कि ओमन घर में कतेक लड़ाई होथे तेला। ओमन तोर दिल के तसल्ली बर तोर सामने में लड़ का लिस, ते ओला असली के लड़ाई समझ लेस। ओखर मन के रिश्ता अतेक नाजुक नइ हे मंजू कि काकरो जबान रूपी कैंची ओखर मन के रिश्ता के मजबूत रस्सी ला काट सके। अउ तोला मोर बात ऊपर यकीन नइ होही ना, त जाके देख ले, उमन अभी एक होके खुशी से खिलखिलात होही। मोर एक बात ला याद रखबे बेटी, दूसर के घर ला ते तोड़े में जतना ध्यान देथस ना, ओतना ध्यान अपन घर ला संवारे में दे रहतेस ना, त आज हमर घर के बंटवारा नी होए रहतिस, अउ हम सब कोई साथ में रहतेन। ते ओकर मन के रिश्ता ल तोड़े बर गे रहेस ना, जा देख, अउ मैं सही कहत हूँ त देख अउ सीख के आ कि का होथे असली देरानी जेठानी के रिश्ता, अउ अपन घर ला संवारे में ध्यान दे। मोला माफ कर दे दीदी, वो दीदी की वजह से मैं तोर से अइसे बात करे हूँ। हालांकि मोला पता है कि मैं सिर्फ नाटक करत रहे हूँ, पर भी मोला अच्छा नहीं लगत दीदी। अरे नहीं लागे मधु, तोला समझ नहीं आथे, ते मोर से बात मत कर कहत हों ता। रहन दे दीदी, मैं सब सुन डले हूँ, मोला माफ कर दो। मैं तुम दोनों के बीच में लड़ाई कराए के कोशिश करे हूँ, पर तुम दोनों के रिश्ता अतेक अनोखा है कि कोनो चाह के भी तुम दोनों के बीच में लड़ाई नहीं करवा सके। मोला अपन समझ के माफ कर दुहू। नहीं मंजू, तहू तो मोर बहिनी ही हरस, मानथों गलती करे हस, पर गलती ल स्वीकार कर डलेस, उही बहुत बड़ी बात है मंजू। अपन मन ल अइसे उदास मत कर अउ सकारात्मक सोच बहिनी। ले मैं जात हंव दीदी। मोला माफ कर दे माँ, मैं गलत रहे हूँ, ते सही रहेस माँ। अब से मैं अपन परिवार ल संवारे में ध्यान दूँ माँ। ए तोर लिए बहुत बड़े सीख हे बेटी, ते एला अमल कर अउ अइसे उदास झन रह। मोर घर के लक्ष्मी अइसे उदास रहे, मोला ये पसंद नहीं। हव माँ।